संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आ गे हवन एक अउ ब्लॉग वीडियो लेके। अउ आज हे महाशिवरात्रि, त शंकर भगवान के देख सकत ह पीछे म भंडारा के व्यवस्था हे अउ पूजा पाठ चलत हे मंदिर म। कोटवार जी, कुछ बोलना चाहते हैं आज? मैं कुछ नहीं बोलना महाशिवरात्रि है तो कुछ दो शब्द। नहीं, नहीं जानता हूँ मैं ये सब चीज। बोलना यार। हमारे गुरु जी को उपाधि दे। बस साला तैं हाका पारेल जानबे। नहीं। देखत एती बनत हे अभी भंडारा, चावल वगैरह, सब्जी वगैरह पकत हे भगवान के प्रसाद। नहीं गा। ए दे देख, कुछ बोल तो। का बोलो? हैं? अरे, जा, वो बैठ जावे पूजा में। आज का बनत, चलो बता ना। महाशिवरात्रि हे त। मिस्त्री, कुछ दो शब्द बोलिए। खीर पूरी। खीर पूरी बन रहा है। और शाकाहारी सब्जी। ठीक, ठीक। तो एक झन अउ मिस्त्री एती बैठे हे, छवई नहीं करत हावे, उल्टा छिलई कर देथे आलू के। हाँ, आथे ना, एदे सब दिखत हे गा एमा। एती आलू कटई चलत हे, एती आलू छिलई चलत हे। कोन दिन? अरे मोर महतारी वंदन 1000 अभी आय नहीं हे त थोड़ा नाराज हे। अउ ए हरे हमर ममा, त चंदिया परिवार। अउ एती आगे हे हमर विष्णु पान ठेला वाले मामा श्री, अउ मामी आगे हवय पूजा पाठ करे। और महाशिवरात्रि के उपलक्ष्य में चाचा जी, आ रहा हूँ मैं घर से ना। तो शाम को कहाँ जाएंगे, बताओ? अभी तो पूजा पाठ करके घर से बच्चे को लेके आ रहा हूँ फिर से अब ना। उसके बाद ये हरे हमर मंदिर। मध्यो बलिराजा दान इंद्रो महाबला तेन त्वां प्रतिबध्वामि रक्षो मा मातला स्वस्ति कल्याणं विधि। ओती बढ़ाए रहा भैया, ओती बढ़ाए रहा, इधर बढ़ाए रहा। ओती थोड़ा छाया में चल दो, बल्कि छाया में चल दो, वो पार चल दो, ऐसे करके। तेन मध्यो बलिराजा दान इंद्रो महाबला तेन त्वां प्रतिबध्वामि रक्षो मा मातला स्वस्ति कल्याणं विधि। सब बैठे हैं। महाबला तेन त्वां प्रतिबध्वामि रक्षो मा मातला स्वस्ति कल्याणं विधि। मंदिर भीतर देखत हन। और यहाँ हमारे भक्त लोग पहुँचे हैं। यजमान, यजमान कथे। हो गिस पूजा पाठ? नहीं हुआ। हैं? अभी चालू होने वाला है, होय नहीं है। रुद्राभिषेक। जय। पूरा धागा बंधाए हे। नंदी भगवान का ध्यान करेंगे, हाँ? आज तुमन के छुट्टी है? हाँ, हाँ, हैं? छुट्टी है आज। अउ तोर? ये दे, देख लो, खींच दे, देख लो। हाँ, एकरो खींच दे। ये हरे पंचराम मामा के बेटी ना वो। नंदी भगवान का ध्यान करेंगे, नंदीश्वर का। अब बात होती भक्त मन। उपयन्तो महिं जातं ते अवर्णा। ओम श्री नारायणाय यत्र वाणास पतिकुमाराय श्री विक्रम श्री वायु तन्नो इंद्रो बृहस्पति शर्म यक्षतु विश्वास शर्म यक्षतु। भो कार्तिकेय भगवान देवताभ्यो नमः। ध्यानार्थम अक्षतं समर्पयामि। छोड़े। कार्तिकेय भगवान। जय, जय, जय। नीचे में, दरहली के नीचे में डाल दें। संगवारी हो, मैं अभी दुकान चल दे रहेन, बड़ टाइम ले बैठे रहेन, पूजा पाठ चलत रहिस हे त। अउ अभी होवत हवय हवन, त एती जात हूँ। पान पराग खात हे पूजा स्थल म, बेलपत्री नी चढ़ाए हे, शंकर भगवान रुष्ट हो जाही। बोले उमापति महादेव की जय। प्रभु जी के रूप निरखते, त्रिभुवन जन मोहे। ओम हर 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 महादेव। केला कट गे हवय, प्रसाद बटाही अबे ह। अउ लइका ह सुतत हे एती, अउ ओकर फूफू दई ह पाए हे गोदी म। बुआ नो हे, बुआ नो हे, छत्तीसगढ़ी म फूफू कथे। अउ एती हमर ममा धोत हवय प्रसाद ला बने छर छर के। अउ दू तीन ठन ला इसने हेर हेर के खा डारे हे, ये गलत बात हे। गाड़ी आथे तो पता नहीं चले, एको ठा सुनाई नहीं दे। काबर सुनाई नहीं दे? कोई रोड ले धक्का कान ह भरा गे तो। हाँ। हाँ। तैं कोन हस जी? हैं? नाम बता। त्रिशा। नित्या। नित्या। नित्या नाम हे ओकर, नित्या। अउ तोर पापा कहाँ हे? मनीष। कहाँ हे मनीष? टूरी गे हे? ड्यूटी चल कहा थी। ड्यूटी गे हे? हाँ। अउ तोर मम्मी? फसल पट्टी नो हे, गिर जाबे ओमा ले। राखड़ गाड़ी जात हे संगवारी हो, सरईपाली डहर म, जो कि पूरा बीमारी फैलात हे अउ गांव वाला मन रोके नहीं सके, कोई मतलब के नहीं हे। नहीं, वो पूरा राखड़ हे मन ना, सब जात हे ते मन। ये कहे ना। अउ एक टाइम पूरा पटात रिहिस हवय, अभी ये दे फेर पाटे जात हे, गर्मी चालू हो गे त पूरा बर्बाद कर दिस। ये में पानी गर्मी। ए मन ला देखा, सब इंतजार करत हे प्रसाद बर, ए मन बैठे हे, तहाँ झोंकाही तेकर बाद भागते चलिही घर अंगत। ए सरईपाली जाए वाला रास्ता हे, ऐसे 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 दे चिन्हा दिखत हे। ओती ले आत हे, मानसी आत हे ओदे। मुहूँ ल तोप दे, हाय, वीडियो बनात हे कके। बढ़िया बेलपत्री चढ़ा रहे, बड़े बढ़िया मिले कके। ये बड़ी अच्छी बात कही आप। नहीं हो। तो तोर पेपर कब हे रे? मोर? हाँ? कल। तो एकर का करथस? का? एकर का करथस? एकर पूजा करे आए हूँ। अच्छा, हमको सिखा रिया है। पूजा करे आए हे, जाओ तो यो देव मेर जा प्रसाद बांटबे, हमू मन बर लेके आबे बल्कि। त पढ़े हस एको ठो? का पेपर हे? गणित। पहला भाग म का हे, चल बता, पहला पार्ट म। हैं? बताना का हे? कछु ल जानना नहीं हे, गणित करत हे। क्या गुंडा बनेगा रे तू? तोर कब ले हे, तेला बता ना। मोर 1 अप्रैल। 1 अप्रैल। कौन सा सब्जेक्ट हे पहला? इंग्लिश। पहला चैप्टर। पहला चैप्टर बता। रुका ना, मोला पता हे। ऐसे बता ना, ऐसे एको ठा ऐसे के नाम बता। The cow. हाँ। चुप करे। दीपावली, the great man. अरे ओकर टाप करबे पाछू अंगत ले, पाछू अंगत ले टाप करिहा तुमन। ना, ना, मैं खुश रह लइका त। हमन ला कुर्सी देना रे, लूट के ले आए हस। भुइयां म बैठता है वो। गोदी में बैठ के नहीं दे। ए, का दू नंबर हे? बाहिर भाटा लागत तुमन ला। हैं? नारियल कम पड़ गए हे, त नारियल फोड़त हे हमर ममा ह। ये दे, अउ महाराज ह निकलत हवय। त दान दक्षिणा वाला दार चाउर ला लेके जात हे। नहीं जी। सब मेहनत वाला काम लगता है। सब मेहनत वाला काम में दे, रोहन लेके जात हे, झोला बांध के रिसे त। मीठा। खुरहोरी ल पा गए, सुक्खा वाला देवा ना यार, महूँ ला। ए ह मीठा होही संगवारी हो, फूल। गिर जाही, खाओ ला। ओती एती ला झन देख, खा जल्दी गबर गबर। है ना यार? एग्जाम हो गया? बना है अच्छा? चीटिंग किया है? चीटिंग करना चाहिए। अबे साले, जो माफ करना। पूजा संपन्न होगे संगवारी हो, सब झन जात हे अब अपन घर अंगत, अउ खाना वाना खाही ए करा, भंडारा हवय त। अउ डेकोरेशन होए हवय, देखा, हवा करत हे त थोड़ा तिरपाल टेंट ह खसक गे हे। अउ मंदिर के डेकोरेशन होए हे, सब जात हे घर कती, त खाना खाही ए करा, घर अंगत नहीं जात हे, खाना खाए जात हे। देख सकत हे, टेंट घेरा हे, तेकर अंदर में हे खाना। देखा संगवारी हो, इसने काम करे पड़थे। भंडारा करवइया त इसने काम करे बर पड़बेच करथे। श्रद्धालु मन के भीड़ लगे हे। अगर एक पौवा दारू ल पाबे, त ओकर पानी ह बदल जाए। जसना पीबे पानी, तसने मुंह ले निकलथे बानी, है ना? त ओसने प्रकार के ये पानियों में प्रभाव है, है ना? तो आज भगवान ओकरे बर कहाथे, जे जाने मोर जो अंत के बात ल तोला बतात हों, ध्यान दे के सुन। तैं पहिली गंधर्व रहे, लेकिन श्राप के कारण से तोला राक्षस के योनि मिलिस। अब यही चे ना, हमू मन जतका भी हमन मानव तन पाहन ते मन ओइचे, कोई फरक नहीं। सब अपन अपन पहले जनम के कर्म ला अभी भोगत हन, अउ अभी कर्म करत हन, तेला कोनो जनम में, कोनो योनि में जाबो ते समय भोगबो। अउ अपन कर्म के हिसाब से जसना योनि भोगत हन, त कोनो कथे भगवान मोला अति दुख देथे गा, त तैं ओसने जनम के, अगले जनम के ओसने बोए हस, त बोए हस तेला तो लुबेच कर। आन, त ओही ला कहत भगवान, मन क्रम वचन कपट तजी, अजो कर भूसुर सेव।